you're most welcome. My YouTube channel News तक सिनेमा MTC। तो नमस्कार भाई लोग, हम बानी अंकुश आजाद और रउआ लोग देखे शुरू कर दे बानी न्यूज तक सिनेमा। और भाई लोग आप लोगों के बार फिर से स्वागत बा। तो भाई एगो भोजपुरी के फिल्म के ट्रेलर आइल बा जेकर नाम बा मायके का टिकट कटा दे पिया। भाई भोजपुरी फिल्म कुछ लेके बता सकल, फिल्म बना सकल सन। भाई चली एगो फिल्म हमने के एक बार रिव्यू कर दिया जाओ, देखा जाओ फिल्म के कहानी का बा, फिल्म में के कौन कौन किरदार नजर आ रहा बा। तो भाई फिल्म के बारे में बताएं उससे पहले जो भी भाई लोग हमारे चैनल पर नया बा तो हाथ जोड़ के निवेदन कि हमारे चैनल का सब्सक्राइब कर डालो लोग, बेल आइकन वाली घंटी दबा दो और इस चैनल के अपन दर दयाद हित मित सबके शेयर कर डालो ताकि वहाँ लोग भी पता चले कि भाई न्यूज तक सिनेमा हर फिल्म के खोज खबर निकाल के फाड़ के रखेला, मतलब हर खबर बता के रखेला। चली मायके का टिकट कटा दे पिया। भाई नाम दुनिया भर के लंबा चौड़ा, भैया शॉर्टकट में ही रख दे। अभी हम लोग सोचा था लोगों की जितना लंबा नाम उतना बढ़िया कमाई, लेकिन ना दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। भाई वो दौड़ रहे कि लंबा नाम रखा है होकर 60 में लोग कह रहे हैं आज भी DDLG। अब के क्या कह जी MKTKDP का क्या बात है। भोजपुरी वाले हो कुछ भी कर सकते हो भैया, सैल्यूट बा भोजपुरी के हमारे निर्माता संदीप सिंह और नीलाभ तिवारी और निर्देशक इम्तियाज से पॉइंटी भैया, सैल्यूट पा इतना लंबा नाम रख के। चलिए फिल्म के निर्देशक आपसे जानिएगा बने कि इश्तियाक से बंटी जी बानी और फिल्म के निर्माता संदीप सिंह और नीलाभ तिवारी। और भाई फिल्म B4U इंटरटेनमेंट के बैनर तले बन रहा है, तो मतलब साफ कंटेंट साफ हो गए कि फिल्म सिनेमा हॉल खातिर ना B4U टेलीविजन पे में और यूट्यूब खातिर बन रहा है। चली ए फिल्म के कॉन्सेप्ट दिले बाड़े संदीप सिंह जे खुद निर्माता बाड़े और फिल्म के पटकथा लिखले बाड़े शकील नियाजी, इश्तियाक से बंटी जी, संगीत दिल बाड़े ओम झा। अब भैया ओम झा जी बहुत तगड़ा म्यूजिक डायरेक्टर बाड़े भोजपुरी के, हमारा कहे के लिखे भाई कितना तगड़ा तगड़ा म्यूजिक दिल है ये आप लोग जानते नहीं। हवत में बेटर मार दे रहे गाना चल जाला कबो कबो, हम ही ना काम कि भैया गाना इनकर तो हम खुदे फैन रहे भैया। इनकर आज भी हमके बहुत गाना बहुत बढ़िया इनकर वो गाना बा ओम झा जी के जे आज भी हम सुने नहीं। एक बार आप लोग सुने लेने, अगर आप लोग के याद हो तो हमके कमेंट करके जरूर बताएं कि ओम झा के हम कौन गाना है बता दी। दिल दीवाना हुआ जाना तेरी याद में, देख मैं तो जल रहा हूँ भीगी बरसात में। पामेल झा जी के साथ ही गाना रहे ओम झा जी के। भैया गीत लिखले बड़े प्यारे लाल यादव और छायांकन लिखले बड़े DK शर्मा जी। भैया DK शर्मा जी भोजपुरी में अगर बढ़िया पैठ बना ले बड़ा अपन मतलब छायांकन खाते और कोरियोग्राफी के बारे में बात करें तो भाई फिल्म के कोरियोग्राफी करे बड़े कानू मुखर्जी और उनको बखूबी साथ दे बड़े सोनू प्रीतम जी। और भैया फिल्म में नजर आ रहा बड़े रानी चटर्जी। बाप रे रानी चटर्जी वो समय के हीरोइन जहाँ समय हाफ पैंट पहन के घूमी, इनका फैन हम ही ना हमारे बाबू जी रहा एक समय, लेकिन अब नहीं खे कि अब बाबूजी धीरे धीरे फिल्म देखो छोड़ दिला। भोजपुरी फिल्म वाला इतना कचड़ा कर दिला सन गवैया आके सब, तो ऐसे धीरे धीरे बाबूजी भी भोजपुरी फिल्म हटा दिलन। लेकिन हमारी के भाई देखम जा तबे तो खोज खबर निकाल के आप लोगों ने बताई जा। चली रानी चटर्जी के साथ फिल्म में उनका बखूबी साथ दिल वाले लाडो मधेसिया जी। अब ई देख भैया कम्युनिकेशन कितना तगड़ा हो सकेला। अरे भैया हम बोलम ना तो कब लोग कुछ भैया बोले लेकिन क्या करी भाई मजबूरी पड़ रहा बोले को पड़ेला। कंट्रोल कर भाई, कंट्रोल कर। कम्युनिकेशन भाई फिल्म वाला ना सच कहना कोनो मैचिंग ना कर रहा भाई, कोनो हीरोइन को उठे कोनो हीरो के कोनो के संग सेटअप कर पैसा ला लगाओ फिल्म बनाओ, चाहे मैचिंग होके चाहे ना भाई। कपड़े की हम बात करते हैं चाहे गाने की बात करते हैं, हर चीज के आउट ऑफ मैचिंग। ऐसे भोजपुरी फिल्म ना हमेशा दिन प्रतिदिन आउट ऑफ रेटिंग डूबल जाता। और देखिए अब सिनेमा से आके टेलीविजन प्रीमियम पे आ गई
अगर टेलीविजन प्रीमियम भी हटा दो ना तो सिर्फ यूट्यूब खातिर भोजपुरी फिल्म बनी सन। हकीकत है भाई। OTT भी अभी लोग फिल्म ले लेवे से मना कर देती है। आप बढ़िया बढ़िया OTT अभी लोग फिल्म लिखे लेते। सुभी शर्मा, कंचन शशि, रिंकू भारती, प्रेम दुबे, संतोष श्रीवास्तव, स्वीटी सिंह, प्रकाश जैस जैसन स्टार कास्ट नजर आ रहा है। अब ये फिल्म भाई पारिवारिक फैमिली ड्रामा फिल्म बा। भाई फैमिली ड्रामा में ये बा कि रानी चटर्जी जी अपना नैहर जाए खातिर मायके के गाँव में नैहर कहला और हिंदी शब्द हम मायके। अब भैया एक नामो तो रखल जा सकत रह, नैहर के टिकट काटा द पिया, लेकिन ना मायके भाई भोजपुरी शब्द ना है, हिंदी शब्द। बहुत लोग कन्फ्यूजन में लग भैया मायके और मायका में बहुत अंतर होला भाई। मायका कहीं और हो जाला, मायके कहीं और हो जाला। मायके हो जाला मेहर लड़किन के ओरिजिनल घर, और मायका हो जाला बेघर के घर। बेघर का मतलब समझाते हैं ना? के मायका में गइल बा भाई कमेंट करके बता दे हमके, समझ हम के आप लोग समझ गइल बानी। हाँ कि मायका के कहल जाला। चली अब फिल्म के कहानी ये बा कि रानी चटर्जी कई दिन से प्लानिंग कर रही बड़ी कि हम अपना नैहर जाए खातिर। जैसे नैहर जाए खातिर ये करते तो कोनो ना कोनो अड़ंगा लागिए जाता है। फिर इनका तीनों ननद पूरा बाल बच्चा के संगे आवत रही। अभी परेशान हो जाते, अभी अपना नैहर मतलब आप यहाँ के नैहर से हटावे खातिर, मतलब अपना ससुराल से यहाँ नंदोई लोग के ननद लोग के भेजे खातिर कि भैया तुम लोग अपना ससुराल में जा लो। तो भाई फैमिली ड्रामा कॉमेडी दिखावल बा, लेकिन लास्ट में जब इनका संगे वही खेल होता, जब नैहर में जाते रही तब उनको पता चलता कि ना, हर ननद के जब मायका छूट जाला ना तो मायका ना रहना, असली घर ससुरा हो जाला। भाई लास्ट में थोड़ा सा भावुक सीन बा, बाकी शुरू से अंत तक भाई फुल कॉमेडी फिल्म बा। कॉमेडी के हिसाब से अगर टाइम खलिहर बानी तो फिल्म के बखूबी देख सकें। बाकी आप ट्रेलर देखले भाई तो ठीक बा, अगर नहीं देखले तो ट्रेलर का लिंक हम नीचे दे देते, आप लोग ट्रेलर देख सकें। चलिए हम जाए से पहले यह कहम कि भाई जे भी लोग अगर हमसे पर्सनली जुड़ल चाहता तो हमारा इंस्टा ID हम नीचे अपन मेंशन कर दिल बानी। हमारा इंस्टा ID बा ऑफिशियल अंकुश आजाद, जाके आप लोग हमसे पर्सनली जुड़ सकें। अगर कोनो सवाल भी हो कोनो फिल्म के बारे में जानल चाहता तो आपके हम बखूबी कमेंट करम रुआ लोग, और आपके हर कमेंट के हम मैसेज रिप्लाई करम। ये नहीं कि भाई हम रिप्लाई ना करें, सबका रिप्लाई होला। बाकी जाए से पहले हम ये कम के अपन आशीर्वाद प्यार दुलार हमके हमेशा इतना देते ही। और नमस्कार, हम विदा लेवे से पहले जय भोजपुरी समाज।